अगर आप टॉप म्यूजिक के वीडियो देखना पसंद करते हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और हाई दबाना न भूलें। आप सुन रहे हैं स्नेही फिल्म्स भोजपुरी की शानदार प्रस्तुति। विदेश में तब कहे डलला पूरा दुनिया के कलेश में तोहर मांग रहे देश विदेश में तब कहे डलला पूरा दुनिया के कलेश में किया अचानक आत्महत्या खबर भेज दिहला। अरे यारे भैया सुशांत भैया हो काहे फसिया लगाईली हाला सलमान खान माधर चोदावा के कारण से अपन माई बाबू ते जदी हाला। तुहरा खातिर ताटे पूरा हिंदुस्तान हो तीनों बहिन चोदवा के चलते दिहल जान हो। तुहरा खातिर ताटे पूरा हिंदुस्तान हो तीनों बहिन चोदवा के चलते दिहल जान हो। अब तो मरल मुहावा देखे के में जदी हाला। अरे यारे भैया सुशांत भैया हो काहे फसिया लगाईली हाला अलिया भट्ट माधर चोदावा के कारण से अपन घर दुआर ते जदी हाला। आप सुन रहे हैं स्नेही फिल्म्स भोजपुरी की शानदार प्रस्तुति। विजय नागेंद्र नीतीश कहेले सच्चाई सुनी के खबरिया तोहर अवतारो आई अर्जुन सलेंद्र बीरबल कहेले सच्चाई सुनी के खबरिया तोहर अवतारो आई कि अब तो खंजर मारी काही तू करे जली हाला। अरे यारे भैया सुशांत भैया हो काहे फसिया लगाईली हाला करण जोहर माधर चोदावा के